वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बोलिए सियावर रामचंद्र की जय। चंदन पिढ़ुलिया दाई, तोर बर सजाए ओ। तीर तीर दिया ना जला। तोरे भुवन मा दाई चौक पुराए ओ। भक्ति के भजन सुना। तोरे चरण मोर दाई माहुर लगाए। माहुर के संग मा दाई सुघर बिछिया वो। पावे पैजनिया वो। करे हावे 16 सिंगार हो माँ। प्रेम से बोलो शीतला मैया की जय हो। तोरे मंदिर मा दाई चुनरी चढ़ाए, चुनरी के संग मा दाई नाक नथुनिया हो, माथे टिकुलिया हो, करे हवे 16 सिंगार हो माँ, करे हवे 16 सिंगार हो माँ। तोरे मंदिर मा दाई चुनरी चढ़ाए, चुनरी के संग मा दाई नाक नथुनिया हो, माथे टिकुलिया हो, करे हवे 16 सिंगार हो माँ, करे हवे 16 सिंगार हो माँ। चंदन पिढ़ुलिया दाई तोर बर सजाए हो, तीर तीर दिया ला जला। तोरे भक्ति के भजन सुना। तोरे चरण बर दाई माहुर लगाए, माहुर के संग मा दाई सुघर बिछिया, पावे पैजनिया, करे हवे 16 सिंगार हो माँ, करे हवे 16 सिंगार हो माँ। श्रद्धा सुमन दाई जस ल सुनाबो, घर घर कलश जला। सातों दिशा मा दाई जवाबो आयो, दरद श्रद्धा सुमन दाई जस ल सुनाबो, घर घर कलश जला। सातों दिशा मा दाई जवाबो आयो, दरस के आशा में लगा। तोरे नैना बर दाई कजरा मंगाए, कजरा के संग मा दाई फुलवा के गजरा, मोहनी मुररिया, करे हवे 16 सिंगार हो माँ, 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 करे हवे 16 सिंगार हो माँ। प्रेम से बोलिए शीतला मैया की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। सभापति तुलसीदास की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। नीलाम्बुज श्यामल कोमलांगम सीता समारोपित वाम भागम। पाणौ महासायक चारु चापम नमामि रामं रघुवंशनाथम। प्रणत पाल रघुनायक करुणा सिंधु खरारी। गए शरण प्रभु राखेहु तव अपराध बिसारी। बोलिए सियावर रामचंद्र की जय। प्रातः स्मरणीय पूज्यपाद संत शिरोमणि बाबा तुलसीदास जी के पावन चरणों को कोटि कोटि नमन करते हुए, प्रणाम करते हुए, पावन धरा मानस ग्राम गोबरा, जहाँ अखिल विश्व नायक त्रिविध संतापहारी जगत नियंता ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के पावन प्रसंग को श्रवण कर रही भक्ति स्वरूपा वात्सल्यमयी करुणामयी उपस्थित मेरी माताओं, साथ ही साथ नीति ज्ञान और पुरुषार्थ की बात बतलाने वाले परम श्रद्धेय पिता तुल्य बुजुर्गगण, इस वसुंधरा की गोद में, माँ धरती की गोद में खेल रहे, कूद रहे समस्त नन्हे मुन्ने बालवृंद, नवयुवक साथियों, उपस्थित बहनों, यह धर्म मंच है और इस धर्म मंच पर श्री रामचरित मानस के सात कांड के मर्मज्ञ, नीर एवं क्षीर को भिन्न भिन्न करने वाले परम विवेकी आदरणीय निर्णायकगण एवं इस मंच के उद्घोषक आदरणीय गुरुदेव, बहुत दिनों के बाद आपका दर्शन लाभ हुआ, ऐसे मंच के सारथी आदरणीय गुरुदेव जी को और जितने भी नवयुवक मित्र इस मानस आयोजन, इस मानस बगिया को सजाने में लगे हुए हैं, ऐसे समस्त हमारे मित्रों को, ध्वनि विस्तार वाले भाई साहब, यूट्यूब चैनल वाले भाई साहब, आप सभी के पावन चरणों को श्री सत्संग सरिता मानस परिवार, हसदा नंबर 1, विकासखंड मगरलोड, जिला धमतरी की ओर से सिया राम मैं सब जग जानी, करौं प्रणाम जुरि जुग पानी। हम जैसे अज्ञानी बालकों के तरफ से, हम जैसे अबोध बालकों के तरफ से आप सभी के पावन चरणों को मैं नमन करता हूँ, प्रणाम करता हूँ, अभिवादन करता हूँ। कहते हैं, जब कोई किसी के प्रणाम करते हैं तो हम उनको आशीर्वाद देते हैं, प्रसन्न रहो, आनंद रहो, आदि आदि। तो हम लोग दूर से ही आप लोगों के प्रणाम किए हैं, जोरदार ताली बजा के हम लोगों को आशीर्वाद देने की कृपा करें, ऐसे सबसे निवेदन है। कई झन बहुत कंजूसी करत हे? थोड़ा ताली ऐसे बजाओ कि हमर तक के आवाज, हमर कान तक के आवाज आए, ऐसे सबसे निवेदन है। तो एक बार जोरदार ताली बजाओ। आओ चर्चा करन सुंदरकांड के। और आपके ये पावन ग्राम गोबरा में 3 दिन के सुग्घर ये मानस तिहार के कार्यक्रम रखे हैं। तिहार तो कई ठन होथे, दीपावली तिहार होथे, होथे कि नहीं होय? हुंकारू देना है, होथे ना? तो दीपावली तिहार इसने बैठ के मनाथन का एक जगह? नहीं मनान। दीपावली है, ओकर बाद होली पर्व है, वहू पर्व ला इसने बैठ के एक जगह नहीं मनावन। कमरछठ के छोड़, है ना, कमरछठ के छोड़, लेकिन इहाँ तो सबो झन बैठे हन। लेकिन मानस तिहार एक ऐसे तिहार है महतारी हो, जे हम सब बैठ के एक साथ मनाथन, 3 दिन ले मनाथन कि नहीं मनाथन? तो जोरदार वो नवयुवक साथी मन बर ताली बजाओ, जे सुग्घर हमर जो नवयुवक मित्र है, ओकर मन बर जोरदार ताली बजाओ भाई। जे हम सब ला ये मानस तिहार में एक साथ बैठ के, एक साथ जो भी प्रसादी बने हे भंडारा में, ओकर लाभ लेथन। वैसे तो आजकल स्टेटस में सेमी साग बहुत ज्यादा प्रचलित है अभी, नहीं है गा? कई झन कहाथे कि कोचई ल जतका खाबे ओतका नहीं खजवाए, जतका सेमी ल खाबे ते खजवाथे कहात ले। अउ रंग रंग के गोठ हमर रमानेच वाला मन के, है ना, रंग रंग के गोठ। ओकर मन के स्टेटस में देखथों, मैं तो बहुत कम जाथों रामायण में, कि सेमी साग खात खात मुंह खजवा गे गा कथे। अउ मोर तो सबसे प्रिय साग कोई साग है, तो वो सेमी साग है। मोर साग बर एक बार ताली बजाओ, मोर सेमी साग बर। है, रोजे दे दे, है ना, असकट्टे नहीं लागे। कितना बढ़िया, है ना, ये गांव, जिहां छोटे छोटे लइका मन भी भिड़े हे, है ना, ये गांव में अउ आए के अवसर मिलिस, तो आओ, एती ओती के गोठ नी गोठिया के सीधा आप और हम सब रामचरित मानस के पंचम सोपान सुंदरकांड के चर्चा करन। देखो, कांड के नाम सुंदर हे महतारी हो, अउ सुंदरकांड मतलब हर चीज सुंदर सुंदर होथे ना, उही कांड के नाम का हे? सुंदर। थोड़किन विचार करके देखो, का ये सुंदरकांड में कुछ कुछ बात ऐसे हे जे वास्तविक में का सुंदर हे? इही सुंदरकांड में हनुमान जी महाराज लंकनी ला एक मुटका मारिस, का वो सुंदर बात हे का? वाह, बताओ ना वो, एती देखो भाई सब झन, का सुंदर बात हे का? हैं? नो हे भाई, कोई नारी ला मारना ये सुंदर बात हे का? बिल्कुल नो हे। एक, दूसरा, अउ आगे चलतन त हनुमान जी हा लंका के जतक रूख रई हे, वो रूख रई ला पूरा उखाड़ दिस। का ये सुंदर बात हे का? भाई, काकरो घर ते गेस अउ ओकर घर में जाके, मान ले जाए, ओकर घर में बढ़िया गमला हे, है ना, अउ कुछ कुछ बढ़िया चीज शोभा के रूप में रखे हे, अउ ओला यदि हम कोई तोड़ देन, है ना, उजाड़ देन, ये सुंदर बात हे का? हैं? सुंदर बात होही ना ऐसे, अउ नहीं तो फिर ऐसे। सुंदर बात हे वो? नो हे कहाथे। चलो, यहू सुंदर नो हे। अब हनुमान जी महाराज लंका में आगी लगा दिस। का लगा दिस? आगी लगा दिस। काकरो घर में आग लगाना का सुंदर बात हे का? बिल्कुल सुंदर बात नहीं हे। लेकिन ये लंका कांड में हनुमान जी आग लगा दे हे। फिर भी गोस्वामी तुलसीदास जी महाराज एला का सुंदर कांड किहिस। गोस्वामी तुलसीदास जी महाराज एला का किहिस? सुंदर कांड किहिस। सुंदर काबर किहिस महतारी हो, है ना? हमर से पहली हमर खमरिया के मानस मंडली बताइस कि तात स्वर्ग अपवर्ग सुख धरई तुला एक अंग, तुल न ताही सकल मिली जो सुख लौ सत्संग। माने यहाँ सत्संग के बात चलथे। अउ जिहाँ सत्संग के बात चलथे, वास्तविक में वो जगह अपन आप में सुंदर बन जाथे, वो जीवन सुंदर बन जाथे। सुंदर, सुन के अपन जीवन में अंदर करना हे, सुन के अपन जीवन में का करना हे? अंदर करना हे, आत्मसात करना हे, चिंतन करना हे, मनन करना हे। महतारी हो, इही पाय के गोस्वामी तुलसीदास जी महाराज ए कांड के नाम का रखिस? जोर से बोलो, का कांड? लंका कांड। एदे डहान के मन चाहे कांड कथे ले, कोन अयोध्या कांड कथे, मर नहीं गे हे? साउंड वाला भाई मन अयोध्या कांड कहाथे, ओकरो बर बड़ जोरदार ताली बजाओ, है नहीं? जबकि सबसे ज्यादा ड्यूटी कोई देथे त उही मन देथे, है ना? सबो झन चल दो, लेकिन उमन नहीं हे, उमन ला तो रट लेना रहिस आज तक के, हैं? उमन कहाथे अयोध्या कांड। नहीं, ये कौन सा कांड हे? सुंदर कांड। इही सुंदर कांड में हनुमान जी और लंकापति रावण के बीच संवाद चलत हे, बातचीत चलत हे। देखो, लंका में हनुमान जी और एकर बाद अंगद जी आय रिहिस हे। त लंका में हनुमान जी अंगद ले इही कहे रिहिस हे कि ते बात करबे, काबर अनुभव पूछे रिहिस अंगद जी महाराज कि मोला रावण से कैसे बात करना हे। त हनुमान जी ओला अक्कल दे रिहिस हे, बताय रिहिस हे कि ते रावण ला बोलेच ल मत देबे, बस रावण ला ते हा बोलेच ल मत देबे, तहां ते रावण ला हरा देबे। बस उही बात आज हनुमान जी जो है लंकापति रावण ला बोले के अवसरे नहीं देथे, और जब बोले के अवसरे नहीं देथे तब बहुत बढ़िया बात हनुमान जी हा कोन ला, तो प्यारे श्रोता समाज, लंकापति रावण ला किहिस कि प्रणत पाल रघुनायक करुणा सिंधु खरारी, और गए शरण प्रभु राखेहु तव अपराध बिसारी। हनुमान जी महाराज कोन ला, तो प्यारे श्रोता समाज, रावण ला कहाथे कि हे रावण, भगवान राम हा खर के शत्रु हे, खर दूषण के शत्रु हरे, और जे ओकर शरण में जाथे, ओकर उद्धार करथे, वो दया के सागर हे। अउ तो अउ जो भी ओकर शरण में जाथे, ओकर अपराध ला भुला के भगवान ओला अपन शरण में देथे। ये भाव कोन, प्यारे श्रोता समाज, हनुमान जी महाराज कोन ला कहाथे तो बोलिस, रावण ला कहाथे। अउ इही में के एक एक शब्द ला आप और हम सब चर्चा करे के प्रयास करन। पहला जो शब्द लिखे भैया, प्रणत पाल। देखो, पहला जो शब्द है का, प्रणत पाल। प्रणत पाल के अर्थ होथे जे शरण में आथे, जे शरण में आथे, ओला अपन शरण में रखना, ओकर ऊपर कृपा करना, दया करना। प्यारे श्रोता समाज, एला कहे गे हे प्रणत पाल। तो पहला जो शब्द है प्रणत, प्रणत के अर्थ का है? जो झुक जाए। भाव समझना महतारी हो, एक आध्यात्मिक चिंतन है ना। प्रणत के जो अर्थ का है? जो झुक जाए, है ना। और तो और का, जे अपन सिर ल झुका दे, और तो और अपन भीतर जो अहंकार है, ओला मिटा दे, ओला कहे जाथे प्रणत, ओला कहे जाथे प्रणत। काबर शब्द है प्रणत पाल, पहला जो अक्षर प्रणत है, तो प्रणत के अर्थ बताया मैं आपके बीच कि जे परमात्मा के पास चले जाए, जे अपन सिर ल झुका दे, जे अपन से बड़े के सामने झुक जाए, और तो और प्यारे श्रोता समाज, जे कोन, तो अपन जो अहंकार है, अपन भीतर के जो अहंकार है, ओला का कर देना, मिटा देना, एला कहे गे प्रणत। दूसरा जो अक्षर है पाल शब्द, पाल शब्द के अर्थ का, तो बोलिस पाल शब्द के अर्थ होथे पालना। पाल शब्द के जो अर्थ का होथे पालना, पाल शब्द के अर्थ का होथे कल्याण करना। और एला कोन कर सकथे? तो बोलिस केवल और केवल भगवान कर सकथे। प्रणत पाल, प्रणत पाल, अर्थात परमात्मा के शरण में जाओ, भगवान के शरण में जाओ। लेकिन भगवान के शरण में कैसे जाना? तो प्यारे श्रोता समाज, आपके हमर जीवन में कई प्रकार के विकार है, काम, क्रोध, मद, लोभ, सब नाथ नरक के पंथ। व्यक्ति के जीवन में क्रोध है, व्यक्ति के जीवन में लोभ है, व्यक्ति के जीवन में मोह है, व्यक्ति के जीवन में, हाँ ना, मद है, मत्सर है, ये सब विकार ला आप हटा दो और काकर, तो प्यारे श्रोता समाज, भगवान के शरण में जाओ। आज हनुमान जी उही बात ला कहाथे रावण ला कि ए रावण, है ना, तेर तो बहुत बड़े नाम है, हैं? तो नाम ला सुन के लोग डर जाथे, लेकिन मोर एके निवेदन है, हाथ जोड़ के प्रार्थना है कि ते भगवान के शरण में जा। तब भगवान के शरण में जा, तब ये लंकापति रावण कथे, मैं परमात्मा के शरण में जाहूं, और मान ले जाए चल भी दों, तो कोन ऐसे व्यक्ति जो ओकर शरण में गे हे, जेकर परमात्मा कल्याण करिस कथे। त हनुमान जी महाराज ओला सुरता करिस कि लंकापति रावण, तोरे कस अपराध जयंत करे रिहिस हे। जयंत, वो जयंत काकर बेटा है? कई झन एक दूसर ला देखत, काकरो लइका के नाम होही ते करे होही काया कहिके। मैं पूछेंव वो जयंत काकर बेटा है? हैं? 50 रुपया दूहूं, मैं बतात हूं। काकर बेटा है जयंत हा? ये बहिनी बर जोरदार ताली बजाओ। इंद्र के बेटा है कहा, देखो, काकर बेटा है? इंद्र के बेटा है। ये इंद्र के बेटा जयंत हा माता सीता के चरण ला चोंच मारिस। अपन बाबू कर गिस, ब्रह्मा जी कर गिस, शिव कर गिस, लेकिन कोई शरण नहीं रखिस। लेकिन नारद जी कहिस कि अरे जयंत, ते गलती भगवान के करे हस, ए पाय के ते ओकर शरण में जा, और ओकर शरण में जाबे त भगवान तोर का कर दिही? कल्याण कर दिही। तो जयंत परमात्मा के शरण में आइस, परमात्मा ओकर कल्याण कर दिस। तो आज उही बात ला कोन, हनुमान जी महाराज कहिस कि प्रणत पाल। दूसरा लिखिस रघुनायक, रघु माने जीव, हर परमात्मा राम ला कहीं रघु किहिस, कभू रघुनायक किहिस, कहीं रघुवीर किहिस, कहीं रघुनाथ किहिस। माने अलग-अलग गोस्वामी तुलसीदास जी भगवान राम के लिए संज्ञा दिस महतारी हो। तो रघुनायक, रघु माने जीव, जीव के नायक, है ना, जीव के ऊपर जो दया कर दे, जीव के ऊपर जो करुणा कर दे, है ना, ओकर ऊपर प्रेम कर दे, प्यारे श्रोता समाज, उही ल कहे जाथे रघुनायक। तो ऐसे परमात्मा रघुनायक हे, है ना, करुणा के सागर हे। ते परमात्मा के शरण में जा, भगवान के शरण में जा, तो निश्चित रूप से तोर का हो जाही? कल्याण हो जाही। लेकिन का हनुमान जी के बात ला रावण मानत हे गा? नहीं मानत हे। अउ बढ़िया बढ़िया भाव, और हनुमान जी महाराज इमे का का और उपमा देके हनुमान ला समझाए के प्रयास करत हे। लेकिन का ये लंकापति रावण समझे के प्रयास करत हे का, ये भाव ला समझे के प्रयास करबो एक सुंदर भजन के बाद। बोलिए सियावर रामचंद्र की। कथे ना, किसी की हस्ती जिंदा है तो किसी की मस्ती जिंदा है। किसी की हस्ती जिंदा है तो किसी की मस्ती जिंदा है। और जो मेरे राम के लिए, और जो मेरे राम के लिए ताली न बजाए, वो जबरदस्ती जिंदा है, जबरदस्ती जिंदा है, जबरदस्ती जिंदा है। ताली बने बजाओ भाई, गदगद, है ना, लगना चाहिए कि ताली बजत हे। आओ, पुनः एक सुंदर भजन से जुड़न। बोलिए सियावर रामचंद्र की जय। संगी आ जबे सतसंग के तीर, उमरिया बीताथे रे। मोह माया तो हे मोहनी रे, तैं ह रहिबे धुरिहा। चार दिन के हे चांदनी रे, अंधियारी रतिया, तैं ह रहिबे धुरिहा, अंधियारी रतिया। माया हे मोहनी, काया ह कोन जनी। माया हे मोहनी, काया ह कोन जनी। दगा देके जाही तोला, चोला छूट जाही रे। भैया आ जबे सतसंग के तीर, उमरिया बिरथा म बीताथे रे। दीदी आ जबे सतसंग के तीर, उमरिया बिरथा म बीताथे रे। माया हे मोहनी, काया ह कोन जनी। माया हे मोहनी, काया ह कोन जनी। दगा देके जाही तोला, चोला छूट जाही रे। संगी आ जबे सतसंग के तीर, उमरिया बिरथा म बीताथे रे। भैया आ जबे सतसंग के तीर, उमरिया बिरथा म बीताथे रे। जय हो। धरम करम नइ जाने, देवी देवता नइ माने, मन मा गुमान भरे तो। चोला मा दाग लगे, कइसे एला छोड़ाबे, जिवरा ये पापी होगे तो। धरम करम नइ जाने, देवी देवता नइ माने, मन मा गुमान भरे तो। चोला मा दाग लगे, कइसे एला छोड़ाबे, जिवरा ये पापी होगे तो। माया हे मोहनी, काया ह कोन जनी। माया हे मोहनी, काया ह कोन जनी। दगा देके जाही तोला, चोला छूट जाही रे। संगी आ जबे सतसंग के तीर, उमरिया बिरथा म बीताथे रे। भैया आ जबे सतसंग के तीर, उमरिया बिरथा म बीताथे रे। जिनगी हे तोर के, सांसा मिले हे गिनके, मन के जनम हे अनमोल। हीरा जनम ला पाके, भवसागर ले तर जाबे, संगी तैं राम नाम बोल। जिनगी हे तोर के, सांसा मिले हे गिनके, मन के जनम हे अनमोल। हीरा जनम ला पाके, भवसागर ले तर जाबे, संगी तैं राम नाम बोल। माया हे मोहनी, काया ह कोन जनी। माया हे मोहनी, काया ह कोन जनी। दगा देके जाही तोला, चोला छूट जाही रे। संग आ जाबे सत्संग जी, उमरिया बिरथा म बीतत हे रे। भैया आ जाबे सत्संग जी, उमरिया बिरथा म बीतत हे रे। मोह माया तो हे मोहनी रे, तैं ह रहिबे दूरिहा। चार दिन के हे चांदनी रे, अंधियारी रतिहा। तैं ह रहिबे दूरिहा, अंधियारी रतिहा। सियावर राम चंद्र देव की जय। हनुमान जी महाराज रावण ला समझाए के प्रयास करत हे महतारी हो। पहली तो किहिस प्रणतपाल, अब प्रणतपाल के जो अर्थ है आप सबके बीच रखे हों कि शरणागत हो जाना, भगवान के पास जाना, अहंकार ला त्याग के। रघुनायक मने जीव के नायक। दूसरा लिखिस बाबा तुलसीदास जी करुणा सिंधु, सिंधु शब्द लिखिस। सिंधु मने समुद्र कहे जाथे महतारी हो। ये परमात्मा के लिए उपमा हे, भगवान राम के उपमा देथे हनुमान जी महाराज कि भगवान अउ का हरे लंकापति रावण, तो सुन, परमात्मा करुणा सिंधु हे। करुणा सिंधु मने दया के सागर हे। जैसे समुद्र के गुण ल देखे हो महतारी हो, समुद्र में एक पवित्र नदी भी जाके मिल जाथे। और समुद्र में यदि कोई, है ना, नदी जो है बहुत ज्यादा गंदा रहथे, वो भी नदी समुद्र में जाके मिल जाथे। समुद्र ये नहीं कहय कि ते नाला हरस, वो नदिया हरे, मोर में आही कहिके। ये समुद्र के गुण नो हे। वैसने परमात्मा, परमात्मा भी दया के सागर हे महतारी हो। भगवान ल करुणा सिंधु किहिस, जे भी परमात्मा के शरण में जाही, भगवान के शरण में जाही, ओकर कल्याण करने वाला है, उद्धार करने वाला है। यहू बात ल गा, कोन ला? हनुमान जी कोन ला समझात हे? कोन ला समझात हे वो नोनी? ये दे, व्याख्याकार ला समझात हे कहाथे, हैं? मने हनुमान जी कोन ला समझात हे का तो या? एती ये बताही, ये दोनों झन के बीच में अइसे बइठे ते ह। हाँ, ये बहिनी के पाछू में जो बताइस, ओतका बेर नहीं, इंद्र तेकर पाछू वाली हे। हैं? हाँ, रावण ला। ओला त पढ़ात पढ़ात भी समझा रहे होगा। है नहीं, बतात भी हे, हमर सर हरे, इतिहास पढ़ाय, बड़ पीटे तक हे कहिके, अगल बगल वाली मन ला, हैं? तो रावण ला समझात हे, करुणा सिंधु, वो दया के सागर हे। ओकर बाद उपमा दिस का खरारी, खरारी मने खर, खर मने राक्षस, खर दूषण जो दोनों भाई रिहिसे, ये काय तो बोलिस अहंकार के प्रतीक हे। अइसे अहंकार के प्रतीक ला भगवान राम ह ना बाण से मारिस श्रोता समाज। लेकिन एक और हे, कोन? तो बोली विभीषण। विभीषण परमात्मा के शरण में आए हे, है ना? अरे एक बात भुला गे रहेंव ओतका बेर कि सबसे बड़े कोई शरणागत हे तो वो तो विभीषण जी महाराज हरे। विभीषण जी महाराज, है ना, परमात्मा के शरण में, काकर कहे में? हनुमान जी के कहे में जाथे। अउ अइसे विभीषण जी के कल्याण कोन? परमात्मा राम करथे। तो ये सब बात ल कोन? तो भगवान हनुमान जी महाराज लंकापति रावण ल समझात हे कि प्रणत पाल रघुनायक करुणा सिंधु खरारी, है ना, कि हे रावण, ते यदि परमात्मा के शरण में जा, भगवान के शरण में जा, परमात्मा तोर कल्याण कर दिही, उद्धार कर दिही। प्यारे श्रोता समाज, हनुमान जी का लंकापति रावण ला 14 जो पात्र हे, वो के बार? 17 बार समझाए रिहिसे। देखो, लंकापति रावण ला हमर संत मन कथे कि 14 जो पात्र हे, वो के बार? तो 17 बार समझाइस कथे। लेकिन मोर मन में कभू कभू भाव आथे कि रावण के पत्नी के नाम मंदोदरी। अब जब ले सीता ल हरण करके लाए रिहिस होही, तब मंदोदरी तो रोजे समझात रिहिस होही गा, है ना? नी समझात रिहिस होही, ते दूसर के नारी ला ले हस, ओला वापस कर दे, वापस कर दे। लेकिन रावण काकरो बात ल नी माने महतारी हो। काकरो बाते नइ माने। अउ जो मूर्ख व्यक्ति होथे, अइसे मूर्ख व्यक्ति ला समझाना बड़ा मुश्किल हे, बहुत मुश्किल हे। जइसे प्रसंग में रावण ला समझाना बड़ा मुश्किल हे, है ना? कइसे मुश्किल हे समझाना मूर्ख ला? त एक छोटे से दृष्टांत के माध्यम से आप ला जोड़ना चाहूं। बोलिए सियावर रामचंद्र की। एक गांव में बाबूलाल नाम के आदमी रहय। मान ले जाए कोई गोबरा म होही, त ओकर से कोई संबंध नहीं हे। मोर कथा कहानी काल्पनिक हे, केवल कल्पना म चलथे, वास्तविकता नो हे, केवल समझाए बर। त एक गांव में बाबूलाल नाम के आदमी रहय। बाबूलाल के परिवार में केवल तीने सदस्य, एक बाबूलाल, बाबूलाल के महतारी अउ बाबूलाल के घरवाली, ये तीने झन। ठीक, बाबूलाल के महतारी के उमर हो गे रहय 75 साल से ऊपर हो गे रहय। त एक दिन बाबूलाल के महतारी के तबीयत खराब हो गे। डॉक्टर गिरीश ल बलाइस। डॉक्टर गिरीश ओकर नाड़ी हाथ, ये खुश हो गे, यहू डॉक्टरेच हे बेचारा ह। ओला छुइस, छुए के बाद कथे, "बाबूलाल, तोर महतारी ये दुनिया ले चल बसिस," किहिस गा। बिहनिया के बेरा रहय, ठौक के 4 बजे रहय। जइसे बाबूलाल सुनिस कि ओकर महतारी दुनिया ले चल बसिस, अब बाबूलाल रोना शुरू करिस कि महतारी, मैं कोन ला महतारी कहूं, मैं कोन ला दाई कहूं, मैं कोन ला मम्मी कहूं, मैं कोन ला माँ कहूं कहिके बाबूलाल बिट्टा बिट्टा के, बिट्टा बिट्टा के, बिट्टा बिट्टा के रोवत हे। गांव वाला मन ला पता चलिस, अइस गांव वाला मन, गांव वाला मन समझात हे, "बाबूलाल, ये दुनिया में जो भी आथे जी, ओला ये दुनिया जानाच पड़थे। अउ तोर महतारी अपन जीवन जी चुके रहिसे, हैं? बढ़िया चल दिस, बढ़िया सेवा सत्कार भी नइ करेस, बने बने चल दिस, है ना? तोर महतारी बड़ा भागवान हे," कहिके गांव के मन समझात हे। गांव के सियान मन समझात समझात बाबूलाल ला 9 बज गे रहय, पर बाबूलाल समझिस नहीं वो। सियान मन थक गे, तब गांव के मई लोगन मन ला कथे, "जइसे तुमन बइठे हो तइसने जाव तो वो, हमन तो समझात समझात थक गे, तुमन समझाव।" अब मई लोगन मन गिस, चालू करिस, "चुप हो जा बाबूलाल, चुप हो जा।" महतारी मन तो जल्दी रो डरथे, यहू डाहर ले निकलथे, कभू कभू यहू डाहर निकल जाथे, एक महल के दू दरवाजा उहां से निकले, हैं? कभू कभू हो जाथे उहां, ठीक से नइ रहय। अब महतारी मन समझात हे, "चुप हो जा बाबूलाल, चुप हो जा।" समझात समझात 10 बज गे। अतकी में एक झन महतारी कथे, "बाबूलाल, तोर दाई तो मरे हे, ए बाबूलाल, तोर महतारी तो मरे हे, ते आज के बाद ते हमला अपन का कबे, महतारी कबे, अपन दाई कबे।" अइसे बात ला सुनिस महतारी हो, तब बाबूलाल ले दे के चुप होइस। क्रियाकर्म करिस, बच्छर दिन बीते रहय वो, बच्छर दिन बीते रहय। अचानक ओकर पत्नी ये संसार ले चल बसिस, ओकर घरवाली तक मर गे। अब बाबूलाल के रोना शुरू करिस कि तोर बिना कइसे जीहूं जोड़ी, तोर बिना कइसे जीहूं जोड़ी। तेहा एला मंगास त मैं ये लांव, 50-50 बिस्कुट लाव त 50-50 खान, फेयर एंड लवली, रूप अमृत, दुनियादारी, ते का का नइ मंगास। मैं तोर बिना कइसे जीहूं, कइसे जीहूं कहिके पुनः रोइस। गांव के सियान मन फेर आगे गा, "ओ हो हो बाबूलाल, बड़ा दुख के बात हे जी। दुब्बर ल दू असाढ़ कथे, है ना, ये दुनिया ल तोर घरवाली, है ना, वहू चल दिस।" समझात हे सियान मन, यहू दारी 9 बज गे, समझात समझात नइ समझा सकिस। एक झन सियान कथे, "अरे मई लोगन मन बने समझाय रहिस जी, ओ दारी जाव उही मन ला कहो।" मई लोगन मन आगे, अब समझात हे, "चुप हो जा बाबूलाल, चुप हो जा बाबूलाल।" मई लोगन मन तक समझात समझात 10 बज गे, पर बाबूलाल समझेच नहीं वो। अतकी में एक झन मई लोगन के दिमाग खराब हो गे, "कस बाबूलाल, तोला हमन समझात हन, ते समझस काबर नहीं?" कथे। तब बाबूलाल कथे, "तुमन ला समझाय ल नहीं आथे त मैं कइसे समझों? हैं? तुमन ला समझाय ल नहीं आथे त मैं कइसे समझों?" त मई लोगन कथे, "अउ कइसे समझाते गा? इसने तो समझाते का?" तब बाबूलाल कथे, "वो दारी कइसे समझाय तुही मन? हैं? तुही मन केहे हो बाबूलाल, तोर महतारी मरे हे, ते आज के बाद हमला महतारी कबे, अपन दाई कबे, है ना? अउ ये दारी मोर कोन मरे हे?" कथे, "बाबूलाल हे। हैं? ये दारी कोन मरे मोर? ये दारी मोर घरवाली मरे हे। कोनो कहव ना कि बाबूलाल, आज के बाद ते हमला उसने उसने ले। अब एला ते समझा सकथस गा? हैं? बस उसने रावण ए महतारी हो। 14 पात्र, हनुमान जी तो ओकर गुरु ए, है ना? अइसे हनुमान जी भी आज लंकापति रावण ल समझात हे कि ते भगवान के शरण में जा, परमात्मा के शरण में जा। काबर जे भी भगवान के शरण में जाही, गए शरण प्रभु राखहीं तब और अपराध बिसारी। ते माता सीता के हरण करे हस, है ना, वो अपराध ल भुला जही, तोर गलती ल भुला जही। बस मोर बात हे, निवेदन हे कि रावण ते एक बार मोर बात ल मान के परमात्मा राम के शरण में जा, तोर कल्याण हो जही, तोर उद्धार हो जही। अइसन सुंदर बात प्यारे श्रोता समाज, आज कोन तो बोलिस हनुमान जी महाराज, कोन ल कहाथे तो प्यारे श्रोता समाज, लंकापति रावण ल कहाथे। देखो, अब व्यवहारिक जीवन में लेके देखन, है ना, माने व्यवहारिक जीवन में लेके देखन, हम जतका झन बैठे हन, वास्तविक में कहीं न कहीं आपके हमर अंदर रावण तो भरे हुए हे। अइसने जब कोई, है ना, संत, आज निश्चित रूप से पूरन, है ना, ये गांव के बहुत छोटे उम्र के लइका पूरन साहू, जे चार मंच के संयोजन करे हे, हैं? आपके, है ना, गोबरा होगे, ओती भुसरेंगा, चरमुड़िया, भाटागांव, दूर दूर के रामायण मंडली ला, है ना, आज से 2 महीना पहली हमन ला बोले हे, हैं? माने वो एक माध्यम बनात हे हम सब ला जगाए के। हमर अंदर जो रावणत्व हे, वो रावणत्व ला हम कइसे मिटान? यदि कोई कहे, "भैया ते मंदिर जा," तो बिल्कुल मंदिर जा। कोई कहे अपन से बड़े हे, ओकर सम्मान कर, है ना, अपन से छोटे हे, ओकर प्रति स्नेह कर, है ना, कहीं सत्संग हे, कहीं भजन हे, निश्चित रूप से अपन जीवन में अमल कर, तो निश्चित रूप से हमर जीवन के कल्याण हो जाही। लेकिन हमू मन यदि रावण कस डीठ मार के बैठे रहबो, है ना, कतको सत्संग करबो, अपन जीवन में नहीं दिखी, तो मान के चलो, हमरो जीवन के कल्याण नहीं हो सके, हमरो जीवन के उद्धार नहीं हो सके। तो अइसे रावणत्व हमरो अंदर हे, हमरो भीतर हे, ओला समाप्त करे बर इसने बीच बीच में का सत्संग के आवश्यकता हे। बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई। ये सत्संग हे महतारी हो, और अइसे सत्संग के माध्यम से जीवन के कल्याण होथे, जीवन के उद्धार होथे। आओ हनुमान जी महाराज, है ना, और कितना बढ़िया बात, लंकापति रावण ला तो समझात हे, लेकिन का ये हमरो जीवन के उपयोग लायक हे? का हमरो जीवन से ये जुड़े हुए हे? ये बात ला पुनः समझे के प्रयास करबो, पुनः एक भजन के बाद। बोलिए सियावर रामचंद्र की जय। कहते ना, किसी ने रोजा रखा तो किसी ने उपवास रखा। भाव समझिएगा, किसी ने रोजा रखा तो किसी ने उपवास रखा। दुआ उनकी कबूल होती है, दुआ उनकी कबूल होती है जिन्होंने अपने माता पिता को अपने पास रखा, अपने पास रखा, अपने पास रखा, है ना? माता पिता ल अपन पास रखबो, तभे तेहा तीर्थ जाबे, मंदिर जाबे, देवालय जाबे, सत्संग में जाबे, भजन करबे। लेकिन यदि तैं अपन माता पिता ल अपन पास नहीं रखे हस, तो मान के चलो, हमर ये जीवन व्यर्थ हे, बेकार हे। तो आओ, भजन के आनंद आप और हम सब लेन और अपन ये जीवन ला धन्य बनान। बोलिए सियावर रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। तोर मन मा बसा ले प्रभु ला। तोर मन मा बसा ले प्रभु ला, तोर मन मा बसा ले प्रभु ला रे। माया के नगर मा, ये झूठा डगर मा भुला। अजी माया के नगर मा, ये झूठा डगर मा भुला। तोर मन मा बसा ले प्रभु ला, तोर मन मा बसा ले प्रभु ला रे तैं। माया के नगर मा, ये झूठा डगर मा भुला। अजी माया के के डगर मा, ये झूठा डगर मा भुला। तोर मन मा बसा ले प्रभु ला। सोच समझ के तैं करम कर ले, पाछू नहीं तो पछताबे। बिना भक्ति के तैं ह कइसे जीव ला पार लगाबे। सोच समझ के तैं करम कर ले, पाछू नहीं तो पछताबे। बिना भक्ति के तैं ह कइसे जीव ला पार लगाबे। अब तो आ जा तैं, अब तो आ जा तैं प्रभु के दुवरिया, अब तो आ जा तैं प्रभु के दुवरिया गवैया। माया के नगर मा, ये झूठा डगर मा भुला। अजी माया के नगर मा, ये झूठा डगर मा भुला। तोर मन मा बसा ले प्रभु ला। जय हो। हीरा कस उजड़ तोर तन मा, काबर मोह ला बसाए। तीर मा राम जी के रह के, अइसे काबर दुरिहाए। ओ हीरा कस उजड़ तोर मन मा, काबर मोह ला बसाए। तीर मा राम जी के रह के, काबर अइसे दुरिहाए। अब तो आ जा तैं, अब तो आ जा तैं हरि के दुवरिया, अब तो आ जा तैं प्रभु के दुवरिया गवैया। माया के नगर मा, ये झूठा डगर मा भुला। अजी माया के नगर मा, ये झूठा डगर मा भुला। तोर मन मा बसा ले प्रभु ला, तोर मन मा बसा ले प्रभु ला रे दैया। माया के नगर मा, झूठा डगर मा भुला। अजी माया के नगर मा, ये झूठा डगर मा भुला। हाँ, माया के नगर मा, ये झूठा डगर मा भुला। अजी माया के नगर मा, ये झूठा डगर मा भुला। सियावर रामचंद्र की जय। बिनती करौं जोरि कर रावन, सुनहु मान तजि मोर सिखावन। हनुमान जी महाराज लंकापति रावण ला बढ़िया बढ़िया बात के माध्यम से ओला समझाए के प्रयास करत हे। लेकिन रावण कोन हे ना? रावण के अर्थ ही होथे जे संसार ला रुला दे, संसार ला का कर दे? रुला दे। प्यारे श्रोता समाज, ओकरे नाम रावण हे। रावण अपन अवगुण के कारण, अपन हठी स्वभाव के कारण ये केवल और केवल रोवाए के काम करथे। महतारी हो, आज जगह जगह राम कथा होथे, भगवान के कथा होथे, पर आपके हमर जीवन में रामत्व जो आना चाहिए, वो वास्तविक में नहीं दिखे, ओला दिखाए के जरूरत हे। आज उही बात ल किहिस कि राम नाम बिनु गिरा न सोहा, देख विचारि त्यागी मद मोहा, और बसन हीन नहीं सोह सुरारी, सब भूषण भूषित बर नारी। राम चरण पंकज उर धरहु, लंका अचल राज तुम करहु, ऋषि पुलस्त जसु विमल मयंका, तेहि शशि मो जनि होई कलंका। हनुमान जी कोन ला? तो बोलिस रावण ला कथे कि देख रावण, राम नाम बिनु गिरा ना सोहा। यदि मुख में राम के नाम ना हो तो मान के चलो वो मुख व्यर्थ हे। जैसे नारी, एक नारी के उदाहरण दिस, जैसे नारी हा रंग रंग के आभूषण पहिने हे, रंग रंग के गहना पहिने हे, लेकिन यदि वो वस्त्र न पहिने, साड़ी न पहिने, तो वो नारी के कोई शोभा नहीं हो सके। वैसने बराबर रावण के जीवन में राम नाम के कमी हे। ए पाय के रावण के जीवन में सब कुछ होते हुए, वैभव, दुनियादारी, सब कुछ होते हुए, प्यारे श्रोता समाज, रावण के जीवन का हे? शून्य हे। आओ, पीला बत्ती जल चुके हे। आप सब हमर बात ला सुनेव, एकर लिए सब ला हृदय से धन्यवाद। और आप सब पुनः एक बार राम कथा कहे के हमला सुअवसर मिलिस ये पावन ग्राम गोबरा में। समस्त ग्रामवासी ला सादर नमन प्रणाम करत वाणी ला यही विराम, इही शब्द के साथ का कि मोर कहानी पुर गे, मोर कहानी अउ आगे दार भात चुर गे। अउ इही भाव के साथ आप सब ला सादर नमन प्रणाम। जय श्री राम। बोलिए सियावर रामचंद्र की। पिंजड़ा ले बोले मैना, सुन ले ना मोर कहना। जिनगी के नइ हे रे ठिकाना, तहीं बता ना कहाँ ले आना, कहाँ जाना। जय हो। चलिए, अंतिम भजन है। अंतिम भजन में बढ़िया भावपूर्ण भजन, आनंद लीजिए मीठी मीठी ताली के साथ। जय हो। जय हो। पिंजड़ा ले बोले मैना, सुन ले ना मोर कहना। पिंजड़ा ले बोले मैना, सुन ले ना मोर कहना। जिनगी के नइ हे रे ठिकाना, तहीं बता ना कहाँ ले आना, कहाँ जाना। तहीं बता ना कहाँ ले आना, कहाँ जाना। ओ, पिंजड़ा ले बोले मैना, सुन ले ना मोर कहना। पिंजड़ा ले बोले मैना, सुन ले ना मोर कहना। जिनगी के नइ हे रे ठिकाना, तहीं बता ना कहाँ ले आना, कहाँ जाना। तहीं बता ना कहाँ ले आना, कहाँ जाना। ओ! माटी के तोर चोला माटी मा मिल जाए, जाने नहीं पाबे तोला कबे छोड़ जाए। जय हो। माटी के तोर चोला माटी मा मिल जाए, जाने नहीं पाबे तोला कबे छोड़ जाए। माया मा झन तैं भुलाना, आना हरि गुण गाना। माया मा झन तैं भुलाना, आना हरि गुण गाना। नहीं तो परही रे पछताना, तहीं बताना, कहाँ ले आना, कहाँ जाना, तहीं बताना, कहाँ ले आना, कहाँ जाना। जय हो। जय हो। कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरहि पारा। हाँ, कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरहि पारा। माया मा झन तैं भुलाना, आना हरि गुण गाना। माया मा झन तैं भुलाना, आना हरि गुण गाना। नहीं तो परही रे पछताना, तहीं बताना, कहाँ ले आना, कहाँ जाना, तहीं बताना, कहाँ ले आना, कहाँ जाना। ओ, पिंजड़ा ले बोले मैना, सुन लेना मोर कहना। पिंजड़ा ले बोले मैना, सुन लेना मोर कहना। जिंदगी के नहीं है रे ठिकाना, तहीं बताना, कहाँ ले आना, कहाँ जाना, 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 तहीं बताना, कहाँ ले आना, कहाँ जाना। तहीं बताना, कहाँ ले आना, कहाँ जाना। बोलिए सियावर रामचंद्र की जय।